चुनाव अवइया हे, अब कइसे करबो भैया? शिक्षाकर्मी तैयारी करबो। मोर हिसाब से तैयारी कम, जुगाड़ ज्यादा करबो। सुने हंव नेता मन ला धरबे त नौकरी जल्दी लगथे किथे भैया। हाँ जी, सिरतोन कहत हस। नेता उता जगह जाबो अउ ये दरी वोट के बलदा हमन ह नौकरी मांगबो। नौकरी के चक्कर में भाई छोकरी नहीं मिलत हे। सिरतोन कहत हस, ए दरी चुनाव में ही नौकरीच के मांग करबो। बने कहत हस, जब ले देखत हंव मोर दाई मन ह सगा देखत हे, पूरा अनपढ़ अउ उहे ह आथे बेरोजगार। मैं एकरे सेती शादी नहीं करत हंव। नेता मन दौरा म अवइया हे, चलो चलथन। हाँ, हाँ, चला, जाय बिगन तो बने नहीं, बने ठोस बात करबो ए दरी। नौकरी दे तो वोट देबो, नहीं त निपोर के एती निकल किबो। हाँ, हाँ, तभे तो बनही बात ह। ले चला। चला, जल्दी चला। हाँ, हाँ, चला, जल्दी चला। हाँ जी, जल्दी चला। नेता मन के पेट बाढ़त हे, हमर मन के उमर बाढ़त हे, अइसने उमर पहा जही। आय बर तो आ गेन भाई, लेकिन मोला डर लागत हे यार, यहाँ पब्लिक ला देख ना कतका भीड़ हे। मैं तो यही सोचत हंव भाई, कइसे किबो हमर बात ला। मोर तो एसो भी शादी नहीं होही तइसे लागथे रे, बेरोजगारेच म नहीं तो मोर दाई खिसियाही। हिम्मत करके अतका दूर तो आ गेन भाई, फेर एती कइसे जाबो? देख ना पब्लिक ह कटकटावत हे, अउ ऊपर से देख ना वोट दे बर मटमटावत हे, हमर चार झन के का सुनही? त संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कइसे लगिस, लाइक अउ सब्सक्राइब करके जरूर बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।